अरे कमू अज तो बचना दिया मां मनु अज तो बचना दी सुबह तो बचना दी रे अरे सुबह थी तो बचना सी ने अरे रे गाड़ी पे भरियो रे कोने बचंदो साने था अरे पीरो काने था भजो फक्या मैंने गोलियूं अरे रे छाते से सुपस्ता कयो ओ चेरे अदावरा को त माण्हू आहे जेको असांजी हिकु हिकु ख़बर ओसी ताईं पुॼाए थो पर उहो मुख़बर यादि करे जंहिं बि ॾींहुं मुंहिंजे वारे में आयो उन ॾींहुं तोते वांगुरु मुंडी मरोड़े छॾींदो साहब जेकॾहिं उहो मुख़बर ई न करे हा त असांजो साथी बि ज़ख़्मी न थिए हा ऐं असांजो झटि बि लॻी वञे हा हलो जाबर खां किथे आई मुबारक वटि या कहीं ॿी जॻह ते शाहू सां गॾु उताक ते वेठो आहियां जाबर खान लाल खान पंहिंजा माण्हू वठी जल्दी रस्ते ते पहुचण जी कर अॼु नवाब खान उतां गुज़रंदो अॼु उनखे पूरो कर जाबर खान तूं खुटको न कर कोन बचंदो नवाब खान इन ॾे घणा हिसाब किताब रहिजी विया आहिनि नवाब खान कुझु देरि पहिरियां मुंहिंजे ॻोठ मां निकितो आहे अॼु उनखे पूरो करणो आहे ये शेर सालू वारा अञा न मोटिया अल्लाह करे का खैर जी ख़बर पए त मां ॻोठ में वञी के होटल तो चाहे पी अचां तोभा रगो पेट जो पिटको सफा पेट चटियो आई चला को कारी हर डंग गई कदे को ये दिल चाहिए थई त पंहिंजे पैसनि मां 5 रुपए जी छे वठी वञी धीअ नो के कराया बाकी 8 चायूं 15 पापा हण पंहिंजे पेट में बस हाणे बस तोडी एडा कुड न दे मां तहां लाइ छो शइ वठी अचां तुंहिंजे लाइ तुंहिंजो मुड़ुस वेठो आहे हिन लाइ पंहिंजा भाइर वेठा आहिनि उहे वठी जनि न मां छो वठी अचां बाबा जेको कुझु ॿाहिरि खाई अचे न उहो खीसे में विझी ईंदो करे अलाए भाॼाई ॿेरू असांजे विझे न नुक़सान हा मां ॿेरू असांया तूं असल दादली दाई जी धीअ आहीं ॾिसण सां ई सम्झी वई आहीं चोरी शर्म कोन थो अचई कुआरा ॿार ईअं ॻाल्हाईंदा आहिनि सामा जे सर मथो सदको वञो 100 दफ़ा सदके 1000 दफ़ा सदके हिन मेरा बगो सवा ॿियो तुंहिंजे मथो केरु सदको वेंदो तू सामा जे सर मथो सदको न वञ ऐं छोरियो हिन मुए खे नथी सम्झायो हां पुराणो रेडियो वांगुरु पे तो गड़ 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 पे तो ॻाल्हाए भाई असांखे छो थी चवी केर त थई त मुए ममड़े खे घुटो ॾेई मार सॼे ॻोठ ता डमर लही पवंदो छो बाबे खे घुटो ॾींदी बाबो मरी वियो त मेहू साहबा खे केरु वठी ॾींदो भाॼाई तू चरी आहीं सफ़ा चरी आहीं हीअ न अटकल सां बाबे जो मुंहुं ॾिसण आई आहे अहिड़ी है सुखड़ी आहे बि पिणे चोॾहीं जो चंड न जो मूंखे तो मेहू वठी ॾे बकाई छो थी करे मासी साहब हां सभु ख़बर आहे भला ॿुधाए एतिरो तोखे भाॼाई बेइज़तो कंदी आहे त बि रोज़ भॻी बीठी आहीं मां त तव्हांखे हिकु वॾी ख़बर ॿुधाइण आई हुयसि पर तव्हां मुंहिंजे ई घाटे में पइजी वई हो हा माई कर ख़बर कहिड़ी ख़बर खणी पहुती आहीं सच कूड़ जी त ख़ुदा खे ख़बर उहा आहे न ज़ेबुल दादुली दाई उहा वेंदी न जाबिरे जी नोह खे तेल हण उहा पई ॻाल्हि करे चङो इहे ॻाल्हियूं वञी पंहिंजे पुटनि खे ॿुधा ॻोठ वारनि खे ॿुधा ॿिए कंहिंखे ॿुधाए रोज़ रोज़ बहाना करे अची थी हिन शिकिल ॾिसण हिनजी वञी थी जा खड़ा कोहाड़ी हां नथी चवाए त वञी थी मथे ते चढ़ंदी
मस त सोनू जो 5 आङिरियूं गिह में पयूं आहिनि। हिनखे त घर वेठे ससु सहुरो मुड़ुस मिली विया आहिनि ऐं ही पंहिंजी करोड़पति पीउ नवाब खान ॾांहुं कीअं वेंदी? इहा तुंहिंजी ग़लति फहमी आहे। मां जेॾी महिल चाहियां ओॾां वञी सघां थी, पर छा हाणे मां थी तोखे ॿुधायां त तूं हुन घर में सोनू साहिब आहे न, पर सोनू नौकराणी थी रहंदी आहे। टकीअ जी इज़त बि कोन थींदई। वञी चकरड़ो ॾेई आ। नज़ीरा, छाते तुंहिंजो दिमाग़ ख़राब थियो आहे? तूं छो हिन वीचारी जे पोयां पई आई? चाची, हीअ मुंहिंजे मुड़ुस जे पोयां पई आ ऐं मां इहो हिन जो ख्वाब पूरो थियण कोन ॾींदसि। हिनखे वापसि वञणो पवंदो। अम्मा, तूं दिलगीर न थी। अलाह कंदो सभु मुसीबतूं ख़तम थी वेंदियूं। चाची, मूंखे हाणे कंहिंजी बि परवाह नाहे। अहिड़नि अलाए केतिरनि मुसीबतनि जे कंध ते कदम रखी मां हिते पुगी आहियां ऐं हाणे हिन घर मां मरी निकिरंदसि। हाँ लाल खान, किथे आई? मुबारक वटि या कहीं ॿी जगह ते? जाबिर खान ॻोठ में आहियां, शाहू सां गॾु वेठो आहियां। लाल खान पंहिंजा माण्हू वठी जल्दी रस्ते ते पहुचण जी कर। अॼु नवाब खान उतां गुज़रंदो, अॼु उनखे पूरो कर। जाबिर खान, नवाब खान खे त मां अर्श ते पियो ॻोल्हियां, पर तोखे कीअं ख़बर पई? नवाब खान कुझु देरि पहिरियां मुंहिंजे ॻोठ मां निकितो आहे। अॼु उनखे पूरो करणो आहे। जाबिर खान, नवाब खान अॼु न बचंदो। अॼु हिन कुराड़े उठ खे लाल खान जोराबा पाराईंदो ई पाराईंदो। लाल खान उठनि खे बि जोराबा पाराए छॾिया। जाबिर खान सुगड़म खां वॾी ग़लती थी वई। सिबियाणीअ खे बि आज़ादीअ जो हक़ हो। जे हुन ते बि पंहिंजो ज़ोर ज़बरदस्ती न लाया त बहितर हो। तोखे तुंहिंजनि उसूलनि ई हिन जाइ ताईं पहुचायो आहे। हाँ सुगड़, तूं सही थी चई, पर मूंखे पंहिंजे प्यार ऐं उसूलनि हिन मंज़िल ते पहुचायो। ॾुख थो थिए सुगड़, ॾुख थो थिए त मां रिवायती वॾेरो छो न थी सघियुसि। मां पंहिंजा ॿियनि खे हक़ बख़्शण जे बजाए उन्हनि जे हक़नि ते धाड़ो छो न रहियो। सुगड़, सुगड़, मां नौकरनि खे पंहिंजी पेरनि जी खाक छो न सम्झो। ऐं अफ़सोस, मुझी वॾी में वॾी ग़लती त मां औरतुनि जी तालीम जो हिमायती छो रहियुसि। मां बि पंहिंजी धीअ खे रिवायती वॾेरनि वांगुरु कोटनि में बंदि छो न रखियो। मां ग़लति आहियां सुगड़, मां ग़लति आहियां। मां आम रिवायती वॾेरो छो न बणिजी सघियुसि? छो? जेको कुछ मूंसां थियो आहे न, इन जो ज़िम्मेदार
न सिब्याणी न सोनू न जाबिर आहे। इन सब जो ज़िम्मेवार मुझो अंधो एतमाद आहे। वो एतमाद जे मुझे अखियुनि जे अॻियां हिकु रोशन दीवार खड़ी करे छॾी, जंहिंजे अॻियां ऐं पोयां मूंखे ॾिसण में कुझु बि न आयो, कुझु बि न। मुंहिंजी इज़त ऐं मिल्कियत खे घाट पिया लॻनि ऐं मूंखे सुगड़ कुझु नज़र ई न आयो। ऐं ख़बर तॾहिं पई जॾहिं उन एतमाद जी दीवार खे साज़िशुनि ऐं नफ़रतुनि जी बाहि वकोड़े वई। हाणे बचा किथां क्या सुगड़? तू ही ॿुधाए सुगड़, तू ही ॿुधाए। मां एतबार कया तो कहते क्या? बराबर उन एतमाद जी दीवार के बाहि तो ॿाहिरों लगी, पर उन ते तेल हाण वारा तो मुझा पंजा हुआ न, मुझा पंजा। हाणे तू ही ॿुधाए सुगड़, तमां कहिड़ा हथ कढिया? पंजा हथ कढिया? उहे नंढड़ा हथ कढिया जेकी कंहिं वक़्तु मुंहिंजे हथनि में ईंदा त मूंखां जन्नत वसी वेंदी। ऐं उहे नंढड़ा हथ जॾहिं बाबा बाबा करे मुंहिंजे गलनि सां लॻंदा त मुंहिंजो वजूद सॼो पहाड़ बणिजी वेंदो। उहे हथ कढिया या उहे हथ कढिया? उहे हथ कढिया जेके मुंहिंजी चीच पकड़े जवान थिया। हुन चरीअ खे कहिड़ी ख़बर त उहा न मां आया, मां पाण आया। सुगड़ मां पंहिंजो पाण खे मारे नथो सघां, नथो मारे सघां मां पंहिंजो पाण खे। बख्शू, मूंखे सिर्फ़ इहो मालूम करे ॾियो त मुराद ऐं रहमान किथे निकल हुआ। ख़बर कान्हा इन्हनि जे लिकण जूं बजायूं थी सघनि थियूं। बजायूं कहिड़ियूं? जाबर खाना हिन ॻोठ में तव्हांजा ॿ घर ई दुश्मन आहिनि, हिकु शेर वारनि जो, ॿियो रमज़ान मंडे जो। पर मुंहिंजो सॼो शक साबा में आहे। साबा में वातड़ी अथव, बाक़ी इहो कमु कॾहिं कोन कंदव। जाबिर खान, रमज़ान मंडो घर मां त निकिरंदो ई कोन्हे, इहो कमु शेर वारनि जो ई हूंदो। मां मञा थो त शेर वारनि अॻु बि मूंखां जुठूं कयूं आहिनि, पर पहिरियां पक करे ॾियो, पोइ शेर वारनि जो सिर गुम कयां। बिल्कुलु इहो शेर वारनि जो कमु आहे, पर शेर ऐं सालू सची कंदा ई कोन। सची हाणे अदा मेहराब ई करे सघे थो। अदा मेहराब जिते बि तव्हांखे नज़र अचे उनखे खंभे खणी अचो। यार खमू शहर त पहुची वियासीं, पर कमु कहिड़ो कंदासीं? कम बाजे की कन पाण खां को कम कोन थी रही। यार मूंखे हिकिड़ो कमु सुझे थो, तकलीफ़ बि कोन ईंदी, पैसो बि जाम मिलंदो, पानी बि ठो ते खाईंदासीं। भली पर मूंखां को बि कमु कोन थी रही। हा ॿुधायो छॾाए। हेॾे कनौर से कर। पंहिंजो कद काठ ते ॾिस, पिनंदो मुड़ुस। अरे छो थो अम्मा जे नाले खे लॼाई? ॻोठ जो को माण्हू ॾिसे त छा चवंदो, सा पंहिंजा पुट शहर में पिनंदा था वठनि। अरे चरिया, पिनण में कहिड़ो मेणो आहे? चोरी त कोन था कयूं न, झाड़ो त कोन था आणूं न। अरे असां छोरा ॿार रन साल जा पुट, अरे पिनण असांजो हक़ थो बणिजे। ऐं अमीरनि जे माल में असां यतीमनि जो हिसो हूंदो आहे। अरे छा जो अमीरनि जे माल में असांजो हिसो आहे?
छो मूंखे सॼी ख़बर आहे जुमे जी निमाज़ पढ़ंदा कोन आहियूं पर वाइस त ॿुधंदा आहियूं न। मनु जे इहा ॻाल्हि आहे त वाह जो पिन पोइ पर ॿुध माण्हू पैसनि ॾियण जे बजाए पुलिस जे हवाले त कोन कंदा न। फ़क़ीर त पाण लॻूं ई कोन था। तोखे कंहिं चयो त असां हिक हिक जे अॻियां ईअं हथ ड्रिखो करे खेरा त वठंदासीं? बाक़ी कीअं पिनंदासीं? इहा त तोखे ख़बर आहे असां साबा जा पुट आहियूं पंहिंजे शान मुताबिक़ पिनंदासीं। बाक़ी छा मिसियूं मूंसां घणी काटन जा कपिड़ा पाए पोइ पिनंदासीं? हा रे जेतिरा सुठा लटा हूंदा न ओतिरा घणा पैसा मिलंदा। ॾिसजांइ हिकिड़े ॾींहं में केतिरो था कमायूं। अरे उहो त ॾिसंदासीं पर सिज लहण वारो आहे राति किथे रहंदासीं? वाक़ई साईं तूं ॿारनि जो ॿार आहीं। 5-5 हज़ार रुपया खीसे में पिया आहिनि। शहर में होटलूं खुलियूं पियूं आहिनि। हली थधे कमरे में त हली सुम्हूं ॾाढियूं मुर्गियूं शुर्गियूं ज़ाली खाऊं। ठीकु आहे। छा थियो मुराद? ॿुधाए नवाब खान खे। छा ॿुधायांसि? इहो ई त सोनू अचण खां साफ़ इनकार करे छॾियो। रहमान मां त कुझु ॿियो ई सोचियो आहे। छा? उहो ई त मां हाजी बाबा सां कूड़ ॻाल्हायां त असां होॾे विया ई कोन हुआसीं। पर छो मुराद? तो मां हजाणी हाजी बाबा जो सोनू सां प्यार ॾिठो ई न आहे। जॾहिं का सोनू ग़लती कंदी हुई त हू ॿई उन ग़लती खे पंहिंजी अखियुनि ते रखंदा हुया। ऐं जॾहिं मां उन्हनि खे ॿुधाईंदुसि त सोनू पाण घर अचण खां इनकार कयो आहे त हुननि जी दिलि ते छा गुज़रंदो रहमान? इहा ई त ॻाल्हि आहे मुराद। तॾहिं त चवंदा आहिनि इंसान खे पंहिंजी कमज़ोरी न बणाए। रहमान राणी तुंहिंजी कमज़ोरी न आहे। फिलहाल इन सवाल जो जवाब इने मोहे ममड़े मां तो फांसी विया आहियूं। 4 प्याला त इहो पिढ़े तो पिए इहो पिढ़े। बाक़ी तव्हांखे चांहि काढ़ो ॾियां? हला तोडी तू चा कुड पाण निचे खीर जी चांहि दी ठाहे पी। बाक़ी मेरा बजे लाए उहो ई लुढ़ियो पाणी सभु अधु प्यालो चांहि थी 4 प्याला पियो। अदा शेर बाबो चांहि पी पी मलु थी पियो आहे। इनखे वठी हली कंहिं मलाखड़े ते वेड़ा आहियूंसि। केड़ा मुखे बुसरियो मखण दा खरायो जो मलाखड़े में दा लायो। अरे चांहि पी पी मुंहिंजा अंडरा ई सुकी विया आहिनि। पोइ केरु थो चवई त एतिरी चांहि पी? पापा मानी घर में न मिलंदी त पोइ मजबूरी खां चांहि पीअणी पवंदी न। पाण मानियूं खाई खाई सभु घर जा भाती असली घटा थी पिया घटा। हली बुख मारियो मेराब खे। अलाह वॾो आहे मां वञा थो। बाबा केॾां थो वञी मुंहुं मथो फिटींदो? पापा वञी होटल ते का कड़क चांहि पिया मथे में ई सूर पइजी वियो आहे। शुक्र सी मुंहिंजा मौला लथो मथे जो सूर। अजय हाणे पाकड़ो बंदि कर हले तऊं। अदा शेर सां सलाह करणी आहे। सालू कहिड़ी सलाह थो करे? शेर बाक़ी जाबिर अथ ई कंधार। सालू चाचे खे कंधार मुड़ुसि तॾहिं मञा जॾहिं उहो धारियनि खे दर टिपण न ॾियां। पटको धूड़ में किरण खां पोइ छंडे मथे ते रखी त मुड़ुसु माण्हू कोन थी वियो। शेर कुझु बि हुजे नवाब खान कई बेवाजिबी आहे। नवाब खान का बेवाजिबी कान कई आहे। चाचो लाइक़ ई न जे आहे। पोइ भला इन जे लाइक़ु आहे त पोइ असां शरीफ़ जो खून छो चरियऊंसि? खणो बंदूक थली ठोकियऊंसि। न सालू मूंखे चाचे रमज़ान हथ ॿधी झलियो आहे त जाबिर खान खे तूं न मारजांइ। जाबिर खान जो मौत कंहिं ॿिए हथां थियणो आहे। केरु आहे उहो? कुझु ॿुधाए त सही न। जंहिं ॾींहुं न उहो ॻोठ में आयो पोइ ॿुधाईंदुसि। चाचे जाबिर खे सभिनी ॻोठ वारनि जे साम्हूं मारींदासीं। ख़ैर कोन्हे चाचा अच त पंहिंजे घर हलो। छो छा थियो? थियो कुझु बि कोन्हे पर घणो कुझु थियण वारो आहे। तूं अच चाचा देर न कर न त तोसां गॾु असां ॿिन्ही जी ज़िंदगी बि ख़तरे में आहे। मुंहिंजी जान खे को बि ख़तरो न आहे। तव्हां जल्दी वापसि हलिया वञो। चाचा रमज़ान खतरो कीअं न आहे? तव्हां हलो असां गॾु त मां तव्हांखे रस्ते में सॼी ॻाल्हि ॿुधायां थो। कुझु बि हुजे हाणे मूंखे हिते ई रहणो आहे ऐं हिते ई मरणो आहे। चाचा मुंहिंजी ॻाल्हि ॿुध।
हाणे तुंहिंजी मर्ज़ी जीअं तोखे सम्झ में अचे।